मस्ती से मर रहा है आदमी, आदमी को ही लूट कर अपना घर भर रहा है आदमी। आज तक मुझे ये बात समझ में नहीं आई कि क्या कर रहा है आदमी। बस यही बात मुझे समझ में आई कि जो नहीं करना चाहिए वही तो कर रहा है आदमी, वही तो कर रहा है आदमी, वही कर रहा है आदमी। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय हो। चलिए। राम हरे राम, हे राम हरे राम, राम हरे राम, हे राम हरे राम, राम हरे राम, हे राम हरे राम, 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 हे राम हरे राम, राम हरे राम, हे राम हरे राम। मंगल भवन अमंगल हारी, मंगल भवन अमंगल हारी, द्रवहुँ सो दशरथ अजिर बिहारी, द्रवहुँ सो दशरथ अजिर बिहारी। सिया राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरि जुग पानी। सिया राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरि जुग पानी। राम हरे रामा, राम हरे रामा, राम हरे रामा, राम हरे रामा। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। सदा वसंतम हृदयारविंदे, सदा वसंतम हृदयारविंदे, भवं भवानी सहितं नमामि। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। बोलो राम सिया राम, सिया राम जय जय राम। बोलो राम सिया राम, सिया राम जय जय राम। बोलो राम सिया राम, सिया राम जय जय राम। बोलो राम सिया राम, सिया राम जय जय राम। वर्णानामर्थसंघानां रसानां छन्दसामपि। मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। भवानी शंकरौ वंदे श्रद्धा विश्वास रूपिणौ। याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धाः स्वान्तस्थमीश्वरम्। श्री राम राघव राम राघव राम राघव रक्ष माम्। कृष्ण केशव कृष्ण केशव कृष्ण केशव पाहि माम्। संत शिरोमणि तुलसीदास की। चरणों में झुका कर माथा, गाता हूँ सिया राम मैं भी तेरी गौरव गाथा। गाता हूँ सिया राम मैं भी तेरी गौरव गाथा। बोलिए राजा रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, अपने अपने माता पिता गुरु गोविंद की जय। सोन के चिरैया ले सम्मानित, धान के कटोरा ले पदमानित, छत्तीसगढ़ के हृदय स्थल वनांचल जिला गरियाबंद और गरियाबंद जिला के पुण्य धरा श्याम नगर हरदी। अब इहाँ के हरियर कोरा म बइठे ये गांव के हमर जम्मो दाई माई मन ला, जहुरिया भाई मन ला, नोनी बाबू लइका जवान मन ला, अवइया काली के सीताराम राधे श्याम जइसे नान्हे नान्हे बाल गोपाल मन ला, मधुर वाणी के धनी मानसमणि हमर धमतरी जिला के गौरव सम्माननीय पटेल भैया जी, आयोजक समिति के जम्मो पदाधिकारी कर्मचारी साथी मन ला और बहिर गांव ले श्रोता के रूप में आए जम्मो नर नारी मन ला और विशेषकर ये मंच ला संयोजित करने वाला संयोजक बंधु मन ला, माधुर्य मानस प्रचार समिति ग्राम पोटियाडीह जिला धमतरी के ये अबोध बालक मन के डहर ले दंडवत प्रणाम स्वीकार करो। सज्जनों, श्री रामचरित मानस आखिर का आय? ज्ञानी जन मन कहिथे, सादा गाय के करिया दूध अउ जेकर पिए ले भागे भूत। हमर जीवन में जे अज्ञानता के भूत चघे ना, ये दूध ल पिए ले दूर भाग जाही। जइसे नदिया भले टेड़गा रहिथे, फेर बड़ा निर्मल जल होथे। नदिया भले टेड़गा रहिथे, फेर बड़ा निर्मल जल होथे। पेड़उरा भले टेड़गा रहिथे, फेर बड़ा मीठा फल होथे। चंद्रमा के आकार दिखे म भले टेड़गा रहिथे, फेर प्रकाश शीतल होथे। बस वइसने श्री रामचरित मानस के ये टेड़गा बेड़गा अक्षर में ही तो हमर जीवन के समस्या के हल लुका हे भैया। फेर देखव तो, आज हम सब अपन जीवन ला धकेलत कहाँ हन? उमर होई 10 के, तब खाए पिए कस के। उमर होई 10 के, तब खाए पिए कस के। 20 म भारी होगे जोश, त मोह माया म खोए होश। 30 म होगे तिरिक तीरा, त 40 म बाढ़ गे कुटुम कबीरा। 50 म काया पक गे, 60 म जांगर थक गे। उमर होगे 70 के, त संगवारी होगे बिस्तर के। गाड़ी आगे 80 में, तब निकले नी सके तैं बस्ती में। खसलत खसलत होगे 90, तब राम ल कह दे दिन म जब्बे। अजी 100 म सबो सिरागे, पाप के बिजहा बोवागे, गहिरी नींद म सोगे। मनखे के जिंदगी खइता होगे, मनखे के जिंदगी खइता होगे। खाना, पीना, सोना, अतकीच ल जीवन मान डरेन, इही तो जीवन के दुख के कारण। सज्जनों, जीवन में सुख पाना है तो चलो कथा सागर की ओर, सत्संग की ओर, गुरु के दरबार की ओर। त कहाँ पाबे? आज के जमाना म आदमी कर सब बर समय हे बहिनी हो। हाँ, आज के जमाना म आदमी कर सब बर समय, अउ समय नइ हे केवल रामायण बर नइ हे आदमी कर। हाँ? कोनो ल पूछ के देख, चल ना बहिनी, श्याम नगर हरदी म जोरदार रामायण हो, सुनबो। आदमी बहाना करथे, कहाँ रामायण सुनबे मंटोरा, ले देख धान पान लुवइस बहिनी, ले देख धान पान लुवइस हे, वो बेचे बर तो टोकन बर आगी लग गे रिहिस बहिनी, रात दिन जागे हनिया। उपराहा में ये रामायण वाला मन ला रामायण पढ़े के भूत धर ले हे बहिनी। विचार करो, एकदम 3 घंटा के पिक्चर ला जोरदार बइठ के देख डारही। 3 घंटा के पिक्चर ला रगड़ के बइठ के देख डारही, अउ तारीफ घलो करही। अब्बड़ जोरदार रिहिस परनिया, वो पिक्चर के नाम पुष्पा कथे बहिनी। वो पिक्चर के नाम पुष्पा, ओकर हीरो जोरदार डायलॉग मारथे। पुष्पा नाम समझकर फ्लावर समझ रखा है क्या? अरे फ्लावर नहीं, फायर हूँ मैं, झुकूंगा नहीं। अइसे कथे, ए डहर देखो न वो, ए अल्लू अर्जुन निकले हे कहाथे, ए डहर देखो अइसे। आदमी कर खूब टाइम ओकर बर। सांझ होवन दे, अउ धारावाहिक के लाइन मन ला चालू होवन दे, आँखी ल निकाल दिही दुष्टिन मन टीवी कर। काला देखे बर? साथ निभाना साथिया, साथ निभाना साथिया। ले दे के एक ठन उरा गीत, हाँ, दूसरा चालू, ये रिश्ता क्या कहलाता है। अब आजकल तो आगी लगा दे, वो लौट आई नागिन, अइसे का। अतका कोनो चालू होगे, तहां सास ससुर कतको कहत, "बेटी, साग ल खोदे, करेला जर जही वो।" वो का कहत, "जरही जरन दे रोगहा ला, वो सज्जन सिंह का कहत तेला पहिली देखन दे।" त दुनियादारी बर समय हे, अउ राम रामायण बर नहीं हे, बहाना नो हे त का हे तेला बता। अउ जिंदगी बहाना से नहीं चले बहिनी, याद रखो। फेर आदमी बड़े बड़े बहाना, नहीं पतियाबे तइसन वाला। एक झन माई लोगिन पड़ोसी घर हंसिया मांगे ल गे रहा, "तुंहर हंसिया ले कनिक दे रते।" बड़की बूता रिहिस बहिनी, वो बड़की बहाना मारे, उहाँ माड़े के ठेलहा च माड़े छोटकी, फेर देवत नहीं बने बहिनी। त ठेलहा माड़े त काबर देवत नहीं बने? वाह, हमर घर गोलू के पापा के कोनो हंसिया टंगिया मांगही झन देबे के। त का बूता करही गोलू के पापा हंसिया में? वाह, बतात रहिस हे, काली हंसिया ल पजवा के लाने हंव कथे बहिनी, नंगत धार करवाहूं कथे, अउ बिहनिया जुवार उही हंसिया म दाढ़ी मेछा बनाहूं कहत रहिस वो, नहीं दे देतेंव बहिनी। के दे अंधरा होही जे हंसिया टंगिया म दाढ़ी मेछा लुवत होही तेला बता। एक झन लइका एक दिन स्कूल नहीं गे रहा, अउ बिहान दिन गिस त गुरुजी नंगत चमकइस, कइसे काली काबर नहीं आस पीटों? लइका अपने अपन रोत रहा, आवत रहेंव गुरुजी, रद्दा म बड़े जन झबलू कुकुर चाब दिस, तहन पीरा के मारे नहीं आय। मास्टर ल सोग लाग गे, कतेक पान चाबिस बेटा, देखा बाबू, पूरा शरीर ल खोद डरिस, फेर कहूंच कर दांत गड़े के चिन्हा नहीं रहा। मास्टर समझ गे टूरा ल वारी मारत हे, कथे, "अरे पगला, कुकुर ह चाबतिस त दांत गड़े के चिन्हा नहीं दिखतिस, काबर झूठ बोलथस?" लइका कथे, "गौकिन गुरुजी, ईमानदारी के साथ कहत हंव, मोला कुकुर जरूर चाबे हे, फेर दुख के बात ये हरे गुरुजी, जे कुकुर मोला चाबिस तेकर कर दांते नहीं रहिस, भोभला रहिस, तेकर सेती चिन्हा नहीं परे हे।" एकर ले बड़े लबारी अउ बहाना का होही तेला बता। तो जिंदगी बहाना से नहीं चले। अरे वह जीवन किस काम का जिसके जीवन में राम नहीं, वह जीवन किस काम का जिसके जीवन में राम नहीं, सदा काम के पीछे भागे थोड़ा भी आराम नहीं। प्रभु का सुमरन सुबह ना किया, प्रभु का कीर्तन शाम नहीं, गृह कारज में मरी मरी जावे कभी लिया कोई नाम नहीं। फिर वह जीवन किस काम का जिसके जीवन में राम नहीं, जिसके जीवन में राम नहीं। चलो जीवन ला राममय करे के बढ़िया साधन श्री रामचरित मानस और मोर बंटवारा के प्रसंग किष्किंधा कांड दोहा क्रमांक 8। बहु छल बल सुग्रीव कर हिय हारा भय मानी, मारा बाली राम तब हृदय मांझ सर तानी। ये प्रस्तुत प्रसंग में आप सबके बीच मानस के चर्चा रखे के प्रयास रही। अब ये प्रसंग ल पढ़ के सचमुच में एक नया चीज हमला मिलथे जीवन में। का? भगवान राम जी कोन हे? तो भगवान राम जी अखंड ज्ञान, और अखंड ज्ञान के साथ भगवान कर कतका कन बल हे, तो किहिस कि जा, जेकर लवलेश मात्र बल हम सब पाहन भैया, वो बल के सागर हे। अब वो बल के सागर राम जब बाली मारे बर गिस न बहिनी हो, तो भगवान अब पेड़ के आड़ में मारे हे। मन में कई बार प्रश्न उठथे कि अइसन बल के सागर ह लुका के काबर मारिस बाली ला। चलो, ये सब शंका के समाधान करे के प्रयास करहूं एक छोटे से भजन के साथ। बोलिए राजा रामचंद्र की जय। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। हे गणराजा भाग्य विधाता, हे गणराजा भाग्य विधाता, विघ्न विनाशक हो। मोर बिनती ल सुन ले, मोर अर्जी ल सुन ले, मोर बिनती ल सुन ले। आयो मैं तोरे दुवारी मा गा, मोर बिनती ल सुन ले। हो आयो मैं तोरे दुवारी मा जी, मोर बिनती ल सुन ले। हे गणराजा भाग्य विधाता, हे गणराजा भाग्य विधाता, विघ्न विनाशक हो। मोर बिनती ल सुन ले, मोर अर्जी ल सुन ले, मोर बिनती ल सुन ले। आयो मैं तोरे दुवारी मा गा, मोर बिनती ल सुन ले। हो आयो मैं तोरे दुवारी मा जी, मोर बिनती ल सुन ले। नइ जानव मैं पूजा परब ला, नइ जानव सेवकाई ला, नइ जानव सेवकाई ला, नइ जानव मैं पूजा परब ला, नइ जानव सेवकाई ला, नइ जानव सेवकाई ला, नइ गयव मैं मंदिर देवाला, मन के मैं अभिमानी मा, मन के मैं अभिमानी मा, नइ गयव मैं मंदिर देवाला, मन के मैं अभिमानी मा, मन के मैं अभिमानी मा। 11 दिन सुभ शाम पुजाए, 11 दिन सुभ शाम पुजाए, फूल पान चघावव हो। मोर बिनती ल सुन ले, मोर अर्जी ल सुन ले, मोर बिनती ल सुन ले। आयो मैं तोरे दुवारी मा गा, मोर बिनती ल सुन ले। हो आयो मैं तोरे दुवारी मा जी, मोर बिनती ल सुन ले, मोर बिनती ल सुन ले, मोर अर्जी ल सुन ले, मोर बिनती ल सुन ले, मोर अर्जी ल सुन ले, मोर बिनती ल सुन ले, मोर अर्जी ल सुन ले। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। बहु छल बल सुग्रीव कर, हिय हारा भय मानी। मारा बाली राम तब, हृदय माझ सर तानी। ये प्रस्तुत प्रसंग ला माध्यम बना के आपके बीच में सत्संग करबो, राम चर्चा करबो। चलो, वेकर ले पहिली आप सब ला मैं निवेदन करों, मोर दाई मन ला, बहिनी भैया मन ला, आप सब एक बार जोरदार ताली बजा के जयकारा लगाओ। बोलिए राजा रामचंद्र की जय। वो पीछू डहर के घेक्खर मन ला घलो कहत। जानो मन आगूच वाली मन ठेका ले हे बिचारी मन। देखो, दू ठन बूता ला आदमी खुद ला करना पड़थे। काला काला? पहला नंबर में भोजन अउ दूसरा नंबर में भजन। भोजन ला तोर बांटा ल दूसरा खाही त पच जही वो? तुमन ला पूछथों, पच जही का? ओकर बांटा नहीं होय, वइसने भजन के बांटा नहीं होय। अच्छा, कई झन मन कहत हो, ये मन ला ताली बजवाए के भूत धरे रामायण वाला मन ला, मोला भूत परेत नहीं धरे। रामायण में तुलसी बाबा लिखे तिही ल बतात। राम कथा सुंदर करतारी, संशय विहंग उड़ावन हारी। जब जब भी हमर जीवन में संशय रूपी पक्षी आके बैठे, तो हमला राम नाम के ताली जरूर बजाना चाहिए। चलो, एक बार जोरदार ताली बजाओ, जयकारा भी लगाओ, बोलिए राजा रामचंद्र की जय। अभी लागिस कि हरदी में बैठे हन तइसे। हाँ, काबर ये तो हमर पुराना गंवई हे, पहिली पहिली जब चालू करे रहेन तब के हमर नीलकंठ भैया आगू में बैठे हे। मोर भैया बर ताली बजाव एक घां, अइसे। अब हमर गुरु भाई घलो हरे, हैं? अब शुरू शुरू जब मंच चालू होइस ना, तब के श्याम नगर हरदी, मैं त कथों, गंवई नहीं ददा, हमर मइके हरे कहत हे। अउ दाई माई मन ल पूछ के देख ले, मइके जाए के पारी यही तीजा पोरा ना, अच्छा निंदई म आते वो, 3 दिन में आबे, अइसे कबे त रगड़ के एक हफ्ता म आथे मन। त मइके बर कतेक मया रथे आदमी ल। सजनों, चलो किष्किंधा कांड के पावन प्रसंग में चर्चा करबो। श्री रामचरित मानस ल तुलसी बाबा सात भाग में बांटे हे। मोर संग में गोठियाहू बहिनी ना, रामचरित मानस के के ठन कांड हे? के ठन? सात। अच्छा, गिनती लगात रहो। बाल कांड 1, अयोध्या कांड 2, अरण्य कांड 3, किष्किंधा कांड 4, सुंदर कांड 5, लंका कांड 6 और उत्तर कांड 7। अगर भगवान के अंग मन में अगर हम तुलना करन एला, भगवान के शरीर के अंग में, तो का हरे जानत हो? गिनती गिनत रहो, मैं पूछहूं तुमन ल। बाल कांड भगवान के चरण, गोड़, अयोध्या कांड ह पेट, अयोध्या कांड ह कमर, अरण्य कांड ह पेट, और किष्किंधा कांड ह छाती हे, सुंदर कांड ह गला हे, लंका कांड ह मुंह हरे, और उत्तर कांड ह बुद्धि हे। त चौथा सोपान किष्किंधा कांड ल पढ़त बहिनी हो, ये का हरे भगवान के? अभी भी बताओ मैं ना, का हरे भगवान के? छाती। मोर भांची मन बर ताली बजाओ एक बार जोरदार, ऐसे। ये भगवान के सीना हरे, याद रखो बहिनी हो, भगवान सीना से लगाथे कोन ला, ये प्रसंग हमला बताथे। भगवान के सीना से लगना है। देखो, कांड के भी नाम बड़ा जोरदार, किस, किन, धा। किस मने बेंदरा, है ना बहिनी हो? किस मने बेंदरा। अब उही ल अगर अंग्रेजी में कबो तो ओकर अर्थ अनर्थ हो जाए। किस मने, है नी? तो किस मने बेंदरा, अउ किन मने काबर, अउ धा मने दौड़िस। बेंदरा काबर दौड़िस? तो मैं बता देथों बहिनी हो, किष्किंधा कांड के बेंदरा मन भक्ति के तलाश में राम जी के आदेश पाए बर, केवल माता जी ल पाए बर दौड़े। हाँ, बाली कोन हे? तो बाली ल अगर अध्यात्म पक्ष में अगर हम लेन, तो बाली कर्म हे, और सुग्रीव कोन हे? तो सुग्रीव ह जीव हे। और जीव के दशा का हे बहिनी हो? जीव के दशा ये हरे, कर्म के डर में भागते रहना, यही जीव के काम हे। जबकि भगवान कृष्ण अर्जुन ल गीता के उपदेश देवत कहे हे, "कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन।" अरे ते फल की इच्छा मत कर, केवल कर्म करत जा। कर्म किए जा, फल की इच्छा ना कर ओ इंसान, जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान। ये है गीता का ज्ञान, ये है गीता का ज्ञान। तो बाली कर्म हरे और सुग्रीव ह जीव हरे। सुग्रीव रथे कहाँ? ये डहर ध्यान देन वो, ये कोचक कोचक के गोठियइया मन मोर डहर ले देखो ना, अइसे। गौकिन जहाँ माईलोगिन मन चार झन एक जगह बइठी, तहन फकत लुगरा पाटा गोठ, तो लुगरा अब्बड़ जोरदार दिखत हे इंद्रानी, कतका म ले हस बहिनी का। तहन ओकर पावर अउ बढ़ जाथे, मइके के तीजहा लुगरा हरे दीदी, वहाँ 3000 वाला हे। तो 3000 के चक्कर में यहाँ लाखों कथा ल छोड़े बर तैयार हे। चले डहर ले देखो, ये हमन नइ अन वो देखे के लइक। हाँ, ये डहर ले देखो न भाई, अइसे मोर डहर ले। गौकिन, हमर तो रोज के बुता रामायण पढ़े ल जाना। पटेल भैया ल पूछ ले, ये बइठे आगू म। हमर पटेल भैया ल पूछ ले, हमर रोज के बुता हे, 12 महीना रामायण पढ़े ल जाना। कई ठन गांव में त रामायण पढ़े ल जाबे ना बहिनी हो, मैं सत्य बतात हूँ, वो सुनइयो मन के मुंह ल देख के रामायण पढ़े ल नहीं जांव। ते कतको जोरदार बढ़िया बढ़िया कहानी कथा बता, वो सुनइया मन अइसे मुंह ल टेड़गा करके बइठे रथे, जाने मानो रामायण वाला मन के मुंह देखे ल नहीं भात। ये डहर ते कथा बताव मन मुंह ल टेड़गा करके अइसे वाला। तो टेड़गा मुंह मन कर काला कथा सुनाबे कथा। ये डहर ले देखो न बहिनी हो, त तुमन देखत रथो त बने लागत। अउ कथा ल मैं मोर बर थोड़े केहे बर आहों ददा हो, तुंहर बर केहे बर आहों मैं। चलो, हम रामचरित मानस के शुरुआत करन बहिनी हो। भगवान राम ल के साल के बनवास होय बहिनी हो? के साल? वो पीछू डहर कवरेज एरिया वाली मन घलो। हाँ, अइसे थोड़ा नेटवर्क म आ जाओ। राम जी के साल के बनवास? 14 साल के। राजा दशरथ ल जानथो का बहिनी हो? जानथो नहीं? तुंहरो गांव में काकरो नाम दशरथ? ओकरो तीन झन घरवाली हो? नहीं, एके झन हे ना। लेकिन जेकर मैं कथा कहाथों ना, ओकर तीन झन घरवाली। हाँ, ओकर तीन झन घरवाली। चलो, ओकर घरवाली मन के नाम बताओ, का का? हाँ सुमित्रा, कैकेयी, कौशल्या। बहुत बढ़िया, एक बार ताली बजा दो मोर दादा। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। गौकिन मैं ईमानदारी के साथ बतात हंव तुमन ला बहिनी हो, जे दिन मोर भैया फोन लगाइस ना, ये साल हमर गांव रामायण पढ़े बर आबे भैया, अइसे कहिके, मैं स्पष्ट कहिके आए हंव, मोला रामायण पढ़त 27 साल हो गे। हाँ? 1999 के हमर मंडली के स्थापना हे। मोला रामायण पढ़त 27 साल हो गे भैया, अउ ये साल मोला बलात हस ना, त मैं रामायण पढ़े बर नहीं, बल्कि तुम्हर गांव के मन ला पढ़ाए बर आहूं केहे हंव। जानकारी होना जरूरी हे। के झन, का का नाम हे? कौशल्या, सुमित्रा, कैकेयी। बहुत बढ़िया। अच्छा, तीन रानी मिल के के झन बेटा? चार। का का नाम? बहुत बढ़िया, एक बार ताली बजा दो दादा, एकर मन बर। राम, लक्ष्मण, भरत और शत्रुघ्न। अउ चारों झन बेटा मन के, चारों झन बहुरिया मन के नाम? हाँ, सीता, उर्मिला, वो तो हम जानत हन, वो सब ला वइसने पूछबे नहीं। तहन दू ठन नाम ला जोरदार बताही, सीता, उर्मिला, तहन मुंह ल अइसे। चलो चारों नाम, जे चारों नाम बताही तेला मोर डाहर ले इनाम हे, 100 रुपया के इनाम, नगद वाला। गौकिन, चारों नाम खड़े होके बताना हे, 100 रुपया के नगद इनाम लेके जाओ। ये दे तुरंत चारों नाम, खड़े हो जाओ भाई, चलो चारों नाम तुरंत। ये डहर वाला मन ला नहीं, ये डहर वाला मन बर ना। हाँ, चलो चारों नाम खड़े हो बताना हे जल्दी। मोर पैसा बांच जाही का भगवान? नहीं बताओ। हाँ, खड़े हो बताओ। हाँ जी, ऐसे। ओ भांची बर जोरदार ताली बजाओ, एकदम जोरदार ताली। ऐसे। फिर टाइम आउट हो गे, 100 रुपया नहीं मिले तो। आजा भांची, आजा, आजा, जल्दी आजा। ऐसे। बढ़िया काम करही तेला इनाम दे ल लागथे बहिनी हो। चलो ताली बजाओ ओकर बर। ऐसे, हाँ। तोर मम्मी पापा का नाम हे भांची? अगेश्वर साहू अउ अमृत बाई साहू, का मन बर ताली बजाओ, जोरदार संस्कार दे मोर भांची ला। ले नोनी। हाँ। एक बार ताली बजाओ नोनी बर अउ। रामायण के पात्र मन के जानकारी होना बहुत जरूरी हे। हाँ, रामचरित मानस के पात्र मन के जानकारी होना हमला बहुत जरूरी हे। रामायण पढ़ लेना बड़े बात नहीं, बल्कि रामायण हमर दिल में बसना चाहिए। रामायण पर्याप्त न पढ़ना, इन सांचों में ढलना होगा। और चलो राम के पद चिन्हा में अब इतिहास बदलना होगा। केवल राम राम कहना बड़े बात नहीं, बल्कि राम जी के बताए काम ला हमला करना पड़ही। सज्जनों, राजा दशरथ के चार झन बेटा अउ चार झन बहू मन अतका जोरदार रहय बहिनी हो, अतका सुनता म ओकर घर चलत रहय, कोनो काकरो संग में लड़ई झगरा नइ होय। ए डहर सुनत नहीं वो, अब्बड़ कोचके लागथे तुमन ला, ए डहर ध्यान दो ना। ए गोठियल कोचक, ए डहर ला देख कही, ए डहर देख के ना, अइसे। गौकिन आगू में बइठ के कोचक कोचक के गोठियात रहिथे। बोलिए राजा रामचंद्र की जय। चारों झन बेटा अउ चारों झन बहू, ये नाम साधारण नाम नो हे बहिनी हो, याद रखो। मैं बतात एकर सेती हूँ आप सब ला, हमन साधारण समझ लेथन रामायण के पात्र मन ला, एकर सेती हमन जीवन में दुख पाथन, याद रखना। चारों नाम राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न अउ चारों बहू के नाम सीता, उर्मिला, श्रुतकीर्ति अउ मांडवी। अतका प्रभावशाली नाम हे आठों नाम। अपन घर के परछी म जिहाँ बइठ के खाना खाथो ना बहिनी हो, बइठ के जिहाँ खाना खाथो, वो परछी म आठों नाम ला लिखा देना। ये व्यासपीठ से मैं दावा के साथ कहत हों, सुत उठ के तुमन सब परिवार ये आठों नाम लेना अउ सुते के पहिली आठों नाम लेना। मैं दावा के साथ कहत हों, तुम्हर घर के सारी विवाद समाप्त हो जही, सास बहू के झगड़ा मिट जही, बेटा अउ बाप के झगड़ा मिट जही, ननद देवर के झगड़ा मिट जही, तोर घर में जतका क्लेश हे ते समाप्त हो जही, तोर घर में संपन्नता आ जही, अन्न धन लक्ष्मी भर जही। ये आठों नाम के अतका पावर हे। एक बार जोरदार ताली बजाओ आप। उपयोग करे ल आना चाहिए हमला। केवल रामायण पढ़ लेने से बड़े बात नहीं हे, बतात। ये आठों नाम ला अपन घर में लिखा देना अउ रोज पढ़ना, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, सीता, उर्मिला, श्रुतकीर्ति अउ मांडवी। तोर घर में अन्न धन लक्ष्मी के भंडार कमी नहीं रही बहिनी हो, याद रखो। अब एक चीज और, जब तोर घर अब्बड़ जोरदार सुनतम चलही ना, राजा दशरथ घर अइसने होहे। हाँ, ओकर चारों बेटा, चारों बहू बढ़िया जोरदार सुनतम चलत रहय, कोनो काकरो संग लड़ई झगरा नइ होय। अउ आज घलो अगर तोर घर बढ़िया सुनतम चलत रही ना बहिनी, त पड़ोसी घर के चौन नी चुरे, मैं बतात हंव तो। हाँ? तोर घर ला देख के, तोर घर जोरदार चलही त पड़ोसी करेजा के लहू जलही। हाँ? ये दुनिया कटु सत्य। ते कतको जोरदार बढ़िया काम कर ले, तोला प्रोत्साहन मिलने वाला नहीं है। दुनिया वाले मन तोर बुराई निकालही। हाँ? ये दुनिया के बात हरे मोर बहिनी हो। तोर घर अगर बढ़िया सुनतम चलत रथे ना, त अपने अपन पड़ोसी के मन ह जलत रथे। का बतांव रे, मोर बहू खान नी देवय, एकर बहू काबर अब्बड़ जोरदार गोठियाथे अपन सास संग में, अइसे के। हाँ? अउ ते कहत हबे ना बहिनी, हमर पड़ोसी मन अइसन नइ हे महाराज, हमर मन घर जोरदार हे, हमर मन के अब्बड़ सम्मान करथे, अइसे कहत हबे। त एक काम कर, एक काम कर, एकदम जोरदार डबल मंजिल के बिल्डिंग बना ले, अउ एकदम हीरो होंडा वाला गाड़ी ले ले, अउ हो सके त अपन घर वाला कर जोरदार वाला 2 तोला गुलबंद पहिन ले। एकदम जे मोर सहेली हे रे कबे ना, तिही तोर संग बातचीत करना बंद कर दिही। गौकी ने दुनिया कटु सत्य लिख के ले लेते हैं। दुनिया वाले मन तोर सब ल बर्दाश्त कर सकथे, लेकिन तोर तरक्की भर ल बर्दाश्त नहीं कर सके। हाँ? सब ल बर्दाश्त कर सकथे, लेकिन तोर तरक्की बर्दाश्त नहीं होय दुनिया वाले मन कर। ईमानदारी से बताओ बहिनी हो, चाहे कौशल्या के बेटा राजा बने, चाहे कैकई के बेटा राजा बने, वो कुबरी का जात रहिस होही वो? समझ आ गे ना? ताली बजाओ ने, हाँ, अइसे तब तो समझ। चाहे कौशल्या के बेटा राजा बने, चाहे कैकई के बेटा राजा बने, वो कुबरी का जात रहिस होही, बताओ तो? कहीं नहीं जाए ना। अउ याद रखना, जाए बर कहींच नहीं जाए, लेकिन कई झन वो चेरियहीन मन के चारी करे बिना ओकर पेट भीतरी के पानी नहीं पचे। हाँ? गौकिन बहिनी, वो चांवरा रोवत होही, जे चांवरा में बइठ के चेरियहीन मन चारी करथे। हाँ? वो चांवरा रोवत होही गा, हाँ, काबर मोर ऊपर बइठथे रे, हम काबर पड़ोसी घर में आगी लगा दे, को चांवरा रोवत होही। वो चेरियहीन मन हा बिहनिया ल बइठ के अतका चारी निंदा करही, ओकर बहू अइसे, ओकर बेटा अइसे, अइसे नहीं तइसे, अइसे नहीं वइसे। आखिरी में लुगरा झर्रात ही कहत होही, "मंटूरा, एकर के बात ले ही कर रहन दे बहिनी, तोला अपन जान के गोठिया पर कोनो ल झन बताबे।" त 4 घंटा का रामायण पढ़त रहिते, का करत रहे? मैं हाथ जोड़ के निवेदन करूं बहिनी, सब कर लेना, पर दूसरा की बुराई जीवन में कभी मत करना। कबीर जी महाराज के बढ़िया जोरदार साखी हे, "निंदक नीरे राखिए आंगन कुटी सब आय, बिन पानी साबुन बिना निर्मल करे सुभाय।" बोलिए साहेब बंदगी साहेब। कबीर जी महाराज किहिस, अगर कोनो निंदा करइया मिलही ते रोज अपन तीर में बइठा रहूं। त निंदा करइया का करथे जानत हो बहिनी हो? जेकर निंदा करथे तेकर पाप ला धोए के काम करथे हो। हाँ? तुमन कहत हो, दुनियादारी वाला मन के सब निंदा करत रथे बहिनी, लेकिन रामायण वाला मन तो बिचारा मन 12 महीना रामायण पढ़े बर घूमत रथे। इकर जय जयकार चारों मुड़ा होवत होही, अइसे कहत हो। हम बता देथन, हमरो मन के चारी करइया कमी नहीं है दुनिया में। हाँ? गौकी, ईमानदारी से बतात हों, जइसे बनिहार के बनिहार दुश्मन, ते 5 रुपया ऊपर हम काकरो घर चल देन, तोर चारी चालू हो जाए। बनिहार के बनिहार दुश्मन, सिलिहार के सिलिहार दुश्मन, बेपारी मन के बेपारी दुश्मन, त रामायण वाला मन के, रामायण वाला मन बने कहत हो ताली बजा, अइसे, हाँ? गौकिन पटेल भैया, हमन तो कई ठन गांव रामायण पढ़े ल जाथन ना, कई ठन मंडली वाला मन हमर डाहर सोझ नहीं देखे, 12 महीना पढ़त रथे। जानो मन ओकरे मन घर ले रामायण पढ़ के आथन हम। सोझ नहीं देखे, इहीच ल कतेक बलाथे, 12 महीना करे रामायण चलत रथे रे, अइसे के हमन ल काबर नहीं बला। ये दुनिया कटु सत्य बहिनी हो। हमरे गांव में गौकिन, हमर जब गाड़ी चलथे ना, हमर गाड़ी निकलथे, हमर गाड़ी चलथे, देखइया मन के करेजा भीतरी के लहू जलथे। कई झक मन कहत रथे, "ओ, बड़ा रामायण वाला बने हे," अइसे कहत रथे, "बड़ा रामायण वाला बने हे।" एक झन तो कहत रहा, "हाँ, ये मन नहीं बन जाही रामायण वाला, ये मन ला का हे, आनी बानी खाय ल मिलत हे, आनी बानी गाड़ी मोटर में घूमे ल मिलत हे, आनी बानी के गांव देखे ल मिलत, नहीं बन जाही रामायण वाला।" मैं केहेंव, "तोला कोन छेके हे, तहूँ बन जा रामायण वाला, तहूँ घूम न गाड़ी में, कोन छेके हे तोला?" अउ ते हमन ला कथस ना, आनी बानी खाय ल मिलथे कहिके। मैं कथों, "बाबू चल 15 दिन मोर संग गिंजर, तहां रामायण वाला मन के औकात पता चल जाही तोला।" गौकिन बहिनी हो, हम तो पूरा छत्तीसगढ़ के वहाँ 24 ठन जिला में गिंजर गे हन रामायण पढ़े बर, अउ छह ठन राज्य में, उड़ीसा, महाराष्ट्र, झारखंड, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, जिहाँ भी चल दे रामायण पढ़े बर, रामायण वाला मन के माथा में लिखा गे हे, आलू चना, आलू भांटा, पत्ता गोभी, ओकर ले उपराहा नहीं। गौकिन न पटेल भैया, गौकिन हम तो हलाकान हो गेन सेमी के मारे, गौकिन बहिनी। जिहाँ चल दे सेमी, घर में जाबे सेमी, रामायण में आबे सेमी, कहूँ करा रद्दा म पूछबे सेमी, पड़ोसी ल पूछबे सेमी, वो तो बिहनिया सेमी, संझा सेमी, अइसे लगथे गौकिन सेमी हा, सेमी के रसा हा खून में दौड़त का भगवान, अइसे लागत रथे। गौकिन हलाकान, अभी तुम्हर गांव भंडारा में नहीं गे हन भाई, तुम्हर गांव भंडारा में जाबो तहन पता चल जाही का चुरे हे। काय भैया? सेमी, हे भगवान, ताली बजा दो बहिनी हो। अउ जिकर बखरी सेमी आहे, तिकर घर नंगत फरे कहाथों हर साल। नहीं, लेकिन मैं भंडारा ल देख के आ गेंव, हमर पसंद के साग चुरे हे, गोंदली भाजी चुरत रहिस हे। ताली बजा देवे, हाँ, जोरदार। अइसे एक आध ठन गांव वाले मन रिकॉर्ड ल टोरतिस कहिके देखत रथों गा, है नहीं? सब गांव में आलू चना, आलू भांटा। तो दुनिया में मैं बताना ये चाहत हूँ मोर बहिनी हो, ते दुनिया में कतको अच्छा काम कर ले, लेकिन एक पैसा आशा मत कर के दुनिया वाले मन मोर बड़ाई करही कहिके। दुनिया में कभी तोर बड़ाई नहीं होय, याद रखना। दुनिया वाले मन सदा तोर बुराई निकालही, बुराई खोजे के काम करही। तुमन ला का लगथे, के साल होगे भैया रामायण हो? 17, 17 साल से बेचारा आयोजक समिति मन मेहनत कर करके रामायण करत हे, 17 साल से, है ना? तुमन ला का लगथे, अतका जोरदार रामायण करवाथे, गांव भर के मन इकर बड़ाई करत होही कहिके, वो कोंटा डहर जाके बुराई करत होही, त? वो अब्बड़ वहाँ नाम कमाए के चक्कर ल नहीं जानत हन का, अइसे कहिके, त? वहाँ दुनिया भर पैसा वसूल करथे बहिनी, अउ खाथे पीथे मन, अइसे कहत होही, त? अउ कतका मेहनत करथे, तेले मन जानही बेचारा मन। चलो ताली बजाओ इकर मन बर, अइसे, हाँ। लेकिन दुनिया में केवल बुराई देखने वाला मिलही, अच्छाई देखने वाला नहीं मिले। ये बात ला लिख के रख ले भैया। एक छोटे से घटना बता देथों, समझ आ जाही कइसे। एक झन दाऊ आदमी घोड़ा ले रहय, घोड़ा, अउ घोड़ा में बाजार जाबो कहिके निकलत रहय दोनों बाप बेटा। तब ओकर बेटा कथे, "बाबू, लगाम ल मैं धरे हंव, ले सियान आदमी हरस, घोड़ा में ते बइठ जा, दोनों झन जाबो बाजार।" अउ ओकर बाबू बइठे घोड़ा में, अउ जवान आदमी लगाम धर के रेंगत रहय आगू आगू। ओ डहर ले चार झन आदमी आत रहय, ते मन खलखला के हाँसे, अउ का कहय, "सरम कर डोकरा, सरम कर। वहाँ दूल्हा डउका बरोबर घोड़ा में बइठे हे, डोकरा हो गे हस, अउ जवान बेटा ल लगाम धरा के रेंगत हस, तोला सरम नहीं आय डोकरा, सरम कर।" डोकरा घोड़ा ले उतर गे, डोकरा घोड़ा ले उतर गे, "मैं नहीं बइठों बेटा, अलका रहा," कथे रे। जवान बेटा कथे, "ले मैं चघहूँ बाबू," कहे, "ते चिंता मत कर, मैं चघहूँ।" अब ओकर बाप ह लगाम ल धर के रेंगत हे, जवान बेटा घोड़ा में बइठे ओ डहर ले आत रहय, ते मन अउ कहय, "ए भैया, ए भैया, तुमन कइसे करत हो बीच वाले मन? मत उठाव कहत हंव, बइठे रहन दे बिचारी मन। उठा तो का?" एक कनक तहन खाही। बइठो नहीं बहिनी, बइठो ना। हाँ, बइठबो कहत, मत उठाव ददा हो। बोलिए राजा रामचंद्र की जय। ओकर बेटा बइठ गे घोड़ा में, अउ ओकर बाप लगाम ल धर के रेंगत रहय आगू डहर। ओकर लगाम धर के बाप रेंगत हे, बेटा घोड़ा में बइठे हे। चार झन आदमी आत रहय, ते मन कथे, "सरम कर रे टूरा, सरम कर। अरे चुल्लू भर पानी में डूब मर रे निर्लज। जवान होके घोड़ा में बइठे हस, डोकरा लगाम धर के रेंगत हस, तोला सरम नहीं आय?" उहू उतर गे, "नी बइठों बाबू, महूं ल गारी देत हे।" "त कइसे करबो?" "चल दोनों झन बइठबो घोड़ा में।" अब वो नानचिन घोड़ा, 50 किलो वजन वो घोड़ा के, अब ये मन 75-75 किलो बाप बेटा दू झन, यहाँ 1.5 कुंटल के आदमी मन 50 किलो घोड़ा में बइठिस गा, घोड़ा हो गे टेड़गा, वो खोरात खोरात रेंगत रहय। वो डहर ले चार झन आदमी आत रहय, ते मन खिसियाय, "अरे जीव ऊपर दया करो रे पापी हो, घोड़ा लई डरे हो त मार डरहू घोड़ा ला।" दोनों झन उतर गे, "नी बइठन भैया, त पैदल चलबो।" दोनों झन लगाम ल धर के दुच्छा घोड़ा रेंगत रेंगत रहय। वो डहर ले वो आदमी आत रहय, ते मन का कहय, "ओहो, अतेक निर्बुद्धि हे दाऊ ह, घोड़ा रहि पैदल रेंगत हे, ये मन ल कोन अक्कल दिही रे, जेकर कर चना तेकर कर दांत नहीं, दांत कर चना नहीं।" ईमानदारी से बताओ बहिनी, कहीं हाबे वो भलाई? कहीं भलाई नहीं हे, याद रख दुनिया, ये दुनिया हरे बहिनी हो। ते कतको अच्छा कर डार, लेकिन एक पइसा अइसा मत कर कि दुनिया में तोर बड़ाई होही। बोलिए राजा रामचंद्र की जय। बेरा अइसन आही रे राजा, हंसा उड़ जाही जी। करम के लिखा रे भइया, कोने ह मिटाही जी। मंगनी म मया नइ मिले, कर ले चतुराई जी। मंगनी म मया नइ मिले, कर ले चतुराई जी। बेरा अइसन आही रे राजा, हंसा उड़ जाही जी। करम के लिखा रे भइया, कोन ह मिटाही जी। मंगनी म मया नइ मिले, कर ले चतुराई जी। मंगनी म मया नइ मिले, कर ले चतुराई जी। कोनो दिन बाबा, कोनो दिन नाती, कोनो दिन दुल्हा राजा, हारे हारे दुल्हा राजा, कोनो दिन बराती। कोनो चढ़े घोड़ा रे, कोनो हाथी, हाय रे हाय। कोनो चढ़े घोड़ा रे, कोनो हाथी, हाय रे हाय। कोनो चढ़े घोड़ा रे, कोनो हाथी। दगा दिही तोला मया के बानी रे दगा दिही, दगा दिही तोला मया के बानी रे दगा दिही, तोला दगा दिही राजा मया के बानी रे दगा दिही, तोला दगा दिही राजा मया के बानी रे दगा।